So let's see PowerPoint design tab तराजू अगर आडियो सीड कुछ आना तो रोड आडियो ओए वे आती शु so let's see design tab तो अगर शाबाश in PowerPoint number 1 page setup table slide presentation then and so on سبات class ترى شيخا سبات زمان class نشته جو لينتي class والو no لقى مشكلات تم بقى هالشوز no I haven't any classes أو سباي مراش so let's see design تراشي شاباس let's see the design ribbon so in page set some بقى نشتو مغا let's see enough بس page setup تراشي अगर any page तास दिस नल देखी on screen है वर्क करे देखना दागे अगर page width तो plan वाले ज़्यादा वाले वर्क करे दे अगर एक तासो استخبل choice مطابق خلينا نقول ده ده page size या तो ले कम वॉल्यूम शेयर दीजिए ना you can see बस वापस राशे अगर इधर तासो portrait मगस्तेशन अगर portrait या landscape है वाले नगर दीजिए ना orientation तासो मगस्तेशन दा दीजिए ना ओके के अगर page setup तराशे नो पाई कितना सर the notes handouts and outline खबर कई नगर एक चरता सो preview तराले चरता और तासो preview गोरे कना नो print preview कितना सो तो चकम दे दा पदी शक्ल की खई नगर दे तमुंगा हैंडआउट्स वतवीली शू नगर दा पो गुदवाली बांधे खई वालेकुम सलाम नजो दम चना दाम मात सिंगरा तराका दा हम मात लैंडस्केप राका दादी से नौके का रुस्तु बेता सो पे हैंडआउट्स बांधे पे योमा नगर माते उमदक से लैंडस्केप रा तराकी बल्कि चरिता सो इंसर्ट तराशे दी सेना और दते के तासो स्लाइड नंबर पेज नंबर वाले कंट्रोल शिफ्ट डी द्वेम दर की कंट्रोल शिफ्ट डी द्रेम दर की 1 2 3 नगर दा से मुंगा दा अप्लाई को दलता नुको चरता से डिजाइन तराशम दे से न पेज सेटअप था और जो तम चबई मा तो गोरे दलता द 6 न दा शुरू कराता नगर दालुम बे स्लाइड द 6 न शुरू को भले द 7 न भले द 8 न मातरा को वापस द 1 न शुरू को मा न ब्या पेज सेटअप तराशा और द कसिदा दे से न 1 का एंड देन क्लिक ऑन ओके बटन बिया द पेज सेटअप न बात चुकम दे ओगरे तासर स्लाइड ओरिएंटेशन दे न पोर्ट्रेट दे से नम कोलिशे या लैंडस्केप दे से न अप्लाई का नुस्ता स्लाइड ओवरऑल पोर्ट्रेट लैंडस्केप शी अगुरे ब्यादी से नमुंगा डिजाइन तराजू so we can keep some sort of design नगुरे पागटोलो बांध that design apply शी कचरता तपा जान slides बांधे मुख्तलिफ designs रावले नगुरे देखे right click का and apply selected slides नुचे कम slides या slide दिया गस्ती अगर बंदा automatically दागा यो स्टास चुकम दा present दागा दे apply शी तब बांधे बल्शान apply का नगुरे से for example right click apply selected slides नगुरे माता automatically जानलम्स टोलो बांधे मगस्तीशु और जान स्लाइड बांधे हम मगस्तीशु दास ब्यागुरे राशता से more themes on Microsoft Office Online इंटरनेट तबदील लार्शी और उसको नेट दगीन उतास तब ऑटोमेटिकली दुनिया स्लाइड्स कम दे अब तासुल दर की सर्च पे की उधर पे की दता it will give you then अगुरे यो स्लाइड तासो यो थीम तासो बखपल नुम बांधे सेव कोलेशे नो सेव करंट थीम तराशे और करंट थीम न बात चुकम दे कसदे से ना डेस्कटॉप वापस क्लिक कमा नोगरे जबदा पर डेस्कटॉप बाइंदा करंट थीम बस सेव कम माय करंट थीम एटसेट्रा ओगरे दासे एंड देन गो बैक सेव इट उस चक्कर तदा करंट थीम सेव के नोगरे ता सरदा करंट थीम चुकम दिस इज माय करंट थीम एंड आई कैन यूज इट हियर कसबात से फॉर एग्जांपल यो थीम दे से अप्लाई के लकमा दल ता थीम अप्लाई को जखवालम चुमगा थीम रावल हम कम चमा स्टोर करे डिजाइन सरा नगरे तासो बदल तराशे और ब्राउज फॉर थीम्स बांधे बा क्लिक के और डेस्कटॉप बांधे चुकम तासर थीम दे उगरे दा बदे से अप्लाई के ऑटोमेटिकली उस खुदा वाइट एंड तक ऑलरेडी मुंगा मुख्तलिफ किस्म थीम्स अगस्ती चुकम थीम्स तासरी के ना डबल क्लिक ऑन दिस थीम और मगा थीम मा वाइट एंड दकर नो ऑटोमेटिकली अग मातरा मोर देन तास यो थीम अप्लाई को दा ऑटोमेटिकली तासर स्टोर की इट विल बी स्टोर्ड या ब्राउज फॉर थीम मुंगा दासम इस्तेमाल होली शू चबैता यो बलजन थीम रावस्ती हो तो आगे अप्लाई के से फॉर एग्जांपल डाउनलोड कर दी सीडी ने दे रावस्ती वगैरह वगैरह उदा सीधा थीम मुंगा दे जे रावस्ती शू लेकिन सिंग चिता सो माइक्रोसॉफ्ट वर्ड के ऊपर दा कलर्स भी लियो कना उदा कसे देला एनी कलर्स ता सोर कोले शे दा कलर टिक ने अप्लाई कीगी जब यो बल कलर दा सिरा वाला नगरे मुख्तलिफ किस्म कलर्स दी चकम कलर्स टेक्स्ट दा हर ता सो वाले नगरे दे जना कलर्स ता सो अप्लाई कोले शे because there is a font वालम like दिल जोर कुम जैसे for example PowerPoint lectures etc और there is a ज़्यादा no details work कोल वालमा नगरे दामा सरदागे overall details शू
these are, and we can see it here. Also gora the tool text bare ke darkai chabista heading the para basingi वगैरह body the para basingi na font tas this and automatically apply kolishe ho am ta sara Cooper Black याद साथे in process automation दी ते विलिशी in process automation चित्त बकार Microsoft Word क्यों की अब आगा बत्ता PowerPoint की ब्याह हम कतेशी या तब ओके PowerPoint के ओकार अब आगा तब ब्याह MS Word क्यों हम कतेशी तो उसमें भी लिखो ना the design पोरे तो three रिबस दस दी जो आगा बिल्कुल same दी अब globally Word के Excel के PowerPoint के same दी लेकिन ताउस तो यो मिसाल दर कम लकदा font कम दी कचरता ज़ुगुरा Microsoft Word दे दा पारो गुरा मा नो तास ओगुरे दा font में maybe दीज़े की मासर मौजूदी ओगुरे you can see here नो मतलब दाई चिस्सा commands दासी चित्ते पा MS Word के जोड़ का अगर automatically PowerPoint ता Excel ता automatically transfer शी और मुंगा आ font बेलते की सही तरीके से इस्तेमाल होली शू we can use them there नो गुरे दाव मा fonts ती तक से effects ता सोवर कवले शे लेकिन say for example ज़े new page तरालम दासी और मा यो बटन दे ज़ेना वागस्ता नो insert तरालमा नो गुरे तासर मुख्तलिफ किस्म shapes ती apply it here और बाद आगे ना बात चिकम दे तासो any format तराशे और गले दा कस्यो 3D type effect होता वर्का और बाद आगे ना पस चिकम दे shape effects तराशा you have a lot of effects to give it लकदा उस दा effect खुदा दे लवर्को खुदा आगे ना बात चिकम दे more effects वर्का वलो तो चिबाई बटन तासर दे dynamic शी लेकिन सिंगा तासो राइट क्लिक किया कना और तासो पदे वेबसाइट की गतली डाउनलोड हेयर दक कसी लिखली नगर डाउनलोड हेयर चिकम दे नागा मुंगा डेट सही तरीके से दे अप्लाई को वी यूज देम देयर नो कलम तासो बटन टाइप ही और जो आगा लग सही तरीके से मैयर को नो तासो दा बटन नोरम हो कोलेशे ज़्यादा कर चिंगा कल माइक्रोसॉफ्ट एक्सेस के प्रोजेक्ट जोड़ो कना नो मोस्टली जो सोना बटन जी आगा मुंगा ज़्यादा कर दा PowerPoint नागस्ती शू ददी यो क्वालिटी तासो तक हम सिंगे ते अखलू ददी क्वालिटीज दासे दे जो कलम तासो डिज़ाइन तराशे कना नो पा इफेक्ट्स के ऊपर तासर मुख्तलिफ किस्म इफेक्ट्स दी ठीक है मुख्तलिफ किस्म इफेक्ट्स दी तासरा और वहाँ पे तासो सही तरीके से अप्लाई कोलेशे ज़बराशम इफेक्ट्स ता ऊपर एनी इफेक्ट तासो दे बांधे अप्लाई कोलेशे लका ऊपर दा मुख्तलिफ किस्म सोना खा बटन्स मुंसर ऊपर टोल इफेक्ट्स पाए बांधे मुंसर अप्लाई की नो कतासो बटन्स भी ऊपर सोना खा बटन मासर जोड़ा शुआ और दा बटने बियार उस तुमका माइक्रोसॉफ्ट एक्सेस के रावस्तीशु एज अ कलर वगैरह वगैरह द हर सिंगल स्टाइल अगले वर कुछ वी कैन यूज देम नो मतलब दाय चकलम जो योर टेक्स्ट अप्लाई कोमा दाखे द पारदा मेथड दा तरीका द मासरा और द क्वालिटी द जबरदस्त खबर दादा चिदा मुंगा एज अ टेक्स्ट जान सर स्टोर कुछ सेव कुछ लेकिन सिंगा मख के मुंग सरा पावरपॉइंट की या वर्ड की या एक्सेल की दा क्वालिटी नवा ची यो बटन या हर सुमुंग एज अ फोटो बल के स्टोर को बदेजे कि मुंग सरोज दा क्वालिटी दा जो बटन या हर सुमुंग सही तरीके से स्टोर अप कूल इशू सो राइट क्लिक एंड देन गो बैक ओगोरे सेव एज पिक्चर तबराशे डैम राइट क्लिक सेव एज पिक्चर ढेर जबरदस्त ऑप्शन दे द माइक्रोसॉफ्ट PowerPoint और जो कम जैसे फॉर एग्जांपल एनी नेम डाउनलोड बटन PNG अखले या से फॉर एग्जांपल JPEG अखले GIF अखले एनीथिंग यू कैन सेव इट नोगोरे दा मुंग दा सिर्फ दा बटन मुंग सेव कर तो कज़ा तासो प्रोजेक्ट जोड़वे कना तो बाइक के दा कस्यो शाइनी बटन्स ऊपर सिर्फ द स्लाइड नमा बटन रावा गस्ता या तासो यो फ्रेम अगस्ती फोटोज वाइज कना और वह फ्रेम के तासो एडबल वॉल नो दागे द पर्दा यो ढेर जबरदस्त टेक्निक थे चिमुंगे सही तरीके से पा एक्सेस प्रोजेक्ट के या वेबसाइट्स के या बटन्स जोड़ो द पर्दा लगे इंपॉर्टेंट है ज़्यादा कर इस्तेमाली दा तासो दे बैकग्राउंड लम सकल लका दा बैकग्राउंड शो कर एनी बैकग्राउंड कलर यू कैन अप्लाई अगर इधर द बैकग्राउंड तराजे एनी बैकग्राउंड से द कसी वर कोलेशम आई कैन गिव एनी बैकग्राउंड और इस ना मुख्तलिफ किस्म बैकग्राउंड्स दी चिकम बैकग्राउंड तासो वर कोल वाला कसी बैकग्राउंड तासो दे लवर कोलेशम बिया दा बैकग्राउंड चिकम दे अगर इस फॉर्मेट बैकग्राउंड तराशा नगर सॉलिड कलर दिलुम्बे एनी कलर तदा लग ट्रांसपेरेंट कलर के आखिर कदा से नगर ऑटोमेटिकली मादकारी एनी कलर तासो दे लवर कोलेशे दा से अगर ट्रांसपेरेंट है कदा से यू कैन मेक इट ट्रांसपेरेंट एटसेट्रा अगर दागा से ग्रेडियंट फिल्म अगस्ते शे ग्रेडियंट फिल्म मतलब दादे जो अगर एनी कलर तासो वाखले दिलता कागा रेडियल वी कागा लीनियर वी कागा रेक्टेंगुलर वी या कम डायरेक्शन की नोमा का साइड के तासो अगस्ते शे अगर देता स्टेप्स वते भी लिखीगी कचर तासो लीनियर वागस्त या रेक्टेंगुलर या शेड फ्रॉम टाइटल या रेडियल नगर दादे मासर
او بیا مختلف قسمه کلرز دي لکه زه دا کلر اخلم نو پای کې تاسو اډ سټپ نور سټپ هم پکې اډ کولی شئ دا 3 سټپس دي پای کې او د هر یو سټپ چې کوم دی مختلف قسمه کلرز دي چې هغه تاسو دلته وګورئ د دې دا سټپ دا کلر دی ما سره وګورئ تاسو نور سټپس وګورئ دا سټپ کم طرف ته وړئ که نه هغه سټپ اټومیټیکلی یو ځای بل ځای ته موف کولی شئ ټرانسپیرنټ کولی شئ دې ځای نه دقسې وګورئ داسې ټرانسپیرنټ یې که دغه سټپ ریموو کړئ نو اټومیټیکلی دا کلر به ستا ختمیږي نو مطلب دا دی چې دا مونږ وی کین ټرانسپیرنټ دی بل مونږ پکچر هم راوستی شو ګوره ټیک اینی پکچر لکه دې ځای نه تاسو یو فوټو ټایپ راوله شاته بیکګراوند باندې هغه خوځي راخوځي نه تا سره تاسو یو فایل هم راوستی شئ اینی فایل لکه say فار ایگزامپل تا سره پکچر کی د سره نو ګوره یو کین ټیک اینی یو سینری ټایپ راوله یا که تا سره خپل یو فوټو وي لکه say ډیسکټاپ باندې so you can take your own photo here یا any file you can bring them up صحیح طریقې سره تاسو یو فایل ټایپ راوستی شئ داسې نو ګوره هغه فوټو اټومیټیکلی دا سره ایډ شي وګوره درې کې دته بل که تاسو کلیپ آرټ راولئ نو کلیپ آرټ راوستی شئ څنګه چې تاسو سره کلیپ آرټ دی so you can bring it back نو ګوره دا کلیپ آرټ که ته وایې چې بھائی ټایل پکچر که دا راته یو څو ځله وګوره زه دا فوټو والم نو ګوره زه به دا اوکې کم دلته سو دس از د فوټو دا ټایل کا نو ګوره اټومیټیکلی ټایل کولی هم شئ لکه څنګه چې تاسو ماربلز په ځمکه باندې که نه او د هغې پوزیشن لږ ګوره خوا کې دی خوا کې د ایکس نه د وای نه وغیره وغیره نو دغه پرسنټیج وایز دی چې موږ اټومیټیکلی لږ نور هم زیاتولی کمولی شو ګوره یو کین ډیکریز انکریز اټ فرام اپ اینډ ډاون د هغې سایز کمیږي او ګوره تاسو ټاپ رایټ ته راوله یا فکس کې که نه سنټر باندې ماته راکړه د دې ماته شیډ غوندې راکړه لکه سورې نو تاسو به دې میرر ته راشئ هاریزنټل یا ورټیکل دغسې وګورئ نو اټومیټیکلی هغه سورې غوندې ښکاري د هغې تا ته او ټرانس لکه خیره کې داسې نو ګوره خیرې که چې بس لږ ښکاري and then you can apply to all and then close څومره سمپل طریقې سره بیا بیکګراوند ته راشئ بیکګراوند نه پس فارمیټ بیکګراوند کې دا هایډ ګرافکس دي چې دا هایډ بیکګراوند څه کار کوي یا دې ځای نه او یا دا هایډ بیکګراوند دې ځای نه اپلای کړئ نو ګوره دا بیکګراوند اټومیټیکلی تاسو سره هایډ شي د سره وګورئ چې کله ټیک مارک ختم کړي نو هایډ شي او چې کله ټیک مارک لري کړي نو بیا ان هایډ شي وګوره کلیک کړي نو هایډ شي او چې واپس کلیک کړي نو واپس یې تو خو دا موږ سره د هایډ بیکګراوند افیکټ ښکار شي ستاسو سره نه ښکاري هایډ بیکګراوند کلیک کړه نو ګوره هایډ شي دا ها لکه نور پیدا کما تاسو ولې نه پیږئ یار په دې کمانډ دا خو ډېر آسان کمانډ دی ښکاري تاسو ګورئ ټیک مارک لرې کړئ نو ختم شو او چې ټیک مارک آن کړئ نو هایډ شي ولې اچھا ما میں نے کھینچولے ما ته پته نه لګي وای خدای مې تاسو ته نه ګیري سو آج هو بھائی سم ټایمز داسې کار وشي چې دا بیکګراوند ځي که نه لکه دا داسې ویوي غوندې ویوي دا نه په خپل ټیچر خو چېرته بس یو کس په کې تېر شي ته استاد چې دې ویډیو کې راشي نو ګورئ چې کله تاسو فار ایگزامپل دا بیکګراوند هایډ کوئ که نه د دې دا یادوي نو اټومیټیکلی دا ګرافکس تاسو هایډ کولی شئ یو کین هایډ دیم او که نه واپس تاسو فار ایگزامپل ان هایډ کوئ نو هغه تاسو واپس شي صحیح شو که نه ښکاري که نه ښکاري سو سو نه تېر شه دی نه داسې دی للو اگر دا موږ سره نو که تاسو فار ایگزامپل انټیک کړئ نو هغه لکه دا تیمز یادوي ښه د تیمز ګرافکس یادوي نو که د تیمز ګرافکس تاسو هایډ کوئ نو د هغې دپاره استعمالېږي واپس یې نو تاسو چې کوم دا تیم ګرافکس درکړي یا دې ځای نو که یا فارمیټ بیکګراوند ته راشه یا وګوره دې ځای نه هایډ یو خبره ده یو میتډ دی نو که هایډ بیکګراوند ته راشي نو وګوره هلته اټومیټیکلی ټیک مارک آن شي یا دې ځای نه آف کړه نو اټومیټیکلی آف شي تاسو ته بل ریسیټ بیکګراوند دلته یو کمانډ پاتې شو چې ریسیټ سلایډ بیکګراوند ورته ویل کېږي ریسیټ سلایډ بیکګراوند مطلب دا دی که چېرته آلریډي تا مخکې یو بیکګراوند کلر ورکړي نو که تا یو بیکګراوند کلر ورکړي لکه سې داسې ورکړی دی او دې له تا یو بیکګراوند کلر بیا ورکړه لکه داسې ټایپ نو ګوره دلته راشه ریسیټ بیکګراوند کلر که چېرته تاسو سې فار ایگزامپل دې ځای نه اینی بیکګراوند کلر ورکړي او بیا راشو دې ځای نه سې فار ایگزامپل یو تیم ټایپ والې لکه داسې نو ګوره هلته کې okay so close it now we have reset slide background نو که چېرته تاسو بیکګراوند کلر ته راشئ دې ځای نه any یو کلر مې اپلای کړي او تاسو غواړئ چې هغه ریسیټ کړئ نو یا دې ځای نه هم کولی شئ فرام هیر آلسو او یا چې کوم دی ما ته مخ خپل کلر راکړه څنګه چې آلریډي ما سره موجود و
چې کم تیم تاسو لري ابدر کی او چې کم تاسو دې نه بیک ګراوند کړل اس دا اتوماتیکلی تاسو لا ختم دی دا زموږ ډیزاین